तू नाव जी ससई हर हाव जी ससई, तो में जुरत जबल जेडी, तुंहिंजा पेर पत्थर जा आहिनि, तुंहिंजी ॿोली शाह जी आहे। पाक लतीफ़ी आयत जहिड़ी मूंखे सिंध जो रूप लॻी थी। काल्ह मयाणी मंझि हुएं तूं, सच सिंधूअ जी हंज हुएं तूं। तुंहिंजी बाह उघाड़ी थी हुई, कंहिंजी हिम्मत भाड़ी थी हुई, कंहिंजी निंड कियाड़ी थी हुई, कंहिंजी विख पछाड़ी थी हुई, तुंहिंजी गैरत ॻाढ़ी थी हुई। तो हो चाहियो नक बि कटिजे, तो हो चाहियो मुक बि हणिजे, ढूंढी जहिड़े दुश्मन खे अॼु फिटकार कंदे हिकु थुक बि हणिजे। बेशक तोखे धिको आयो, जंहिंसां तो हिकु थेड़ बि खाधो, तो न कोई ॻोढ़ो ॻाढ़ियो, तुंहिंजा दोदा भाइर सभई, तुंहिंजे चौधारी बि अची विया। कीअं अकेलो बागुल बीहंदी, सभु सपूती पुट पुॼी विया। तुंहिंजी लोई लोई नाहे, जीजल सिंध जी पोती आहे। तुंहिंजी लॼ मिटी जी लॼ आ, जंहिं ते घोर गिलाफ़ी कपिड़ो, ससई साई ससई निकिती। पंध करण जी रीत आ तुंहिंजी, छा त पुनू सां प्रीत आ तुंहिंजी। रस्तो रस्तो कंडा पखड़ियल, विख विख ते हथ कंडा पखड़ियल, पर तूं जेका सिंधू आहीं, छोलियन साण छुली तूं वेंदे, वाओ साण घुली तूं वेंदे। तुंहिंजो पुनू पंध में आहे, झागे वरतई गस समूरा मोटी ईंदई। रस समूरा धरती मूंखे कन चयो आ, तूं ॾांव जी ससई, तूं नाव जी ससई, हर हाव जी ससई।